तो सबसे पहले तो समस्त छत्तीसगढ़ वासियों को स्थापना दिवस की बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। और आज छत्तीसगढ़ महतारी को पुष्पांजलि अर्पित किए हैं, माल्यार्पण किए हैं। और आज वाह गजब, हमर मुख्यमंत्री साय साय ल देखत हव, ए बात ला एकदम लाइन टू लाइन क्लियर, एक कनिक त्रुटि नहीं होइस बोले में, है नहीं? फेर कोन जनी कोनो ह ना क्रॉस क्वेश्चन कर दिस या सटीक सवाल दाग देथे ना, त एकर जी ह सकपका जाथे, अकबका जाथे, या फिर जानबूझ के नाटक करथे। अरे, ए बात ला कैसे एकदम साफ सुथरा क्लियर भाषा में बोल दिस। बात तो सही है। अब कोनो ह ना क्रॉस क्वेश्चन कर दिस बिजली बिल, छत्तीसगढ़ के विकास के बारे में, पता नहीं कैसे यह तुरतुर तुरतुर भाग जाथे, या फिर आंय बांय गोठियाय ल धर लेथे, या यह जानबूझ के वैसने करथे। भगवान जाने अउ इही जाने, है नहीं? काय करना चाहथे? अभी तो 3.5 साल बाचे, भोगा कैसे कर सीएम। तुही मन का भोगो, हमू भोगो। अबे साले। 3 साल बाचे हे अभी तो। अब मीडिया वाला मन घलो आंय बांय पूछ देथे ना, सरल सरल पूछे करा ना, निपोर हो तहू मन ह। बने जवाब दे कर तइसने। भोगे ल पड़ही भाई, कइसे करबे? 3 साल, 3 साल। तेरी बहन का।